नमस्कार संगी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो दू ठा ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जेकर रिलीज के तैयारी बहुत जोर शोर से चलत हवय, प्रमोशन के बारे में बहुत ज़्यादा ध्यान देत हवय। तो संगवारी हो, पहला फिल्म के नाम हवय नवा बिहान और दूसरा फिल्म के नाम हवय साथी रे, जेमा कि नवा बिहान में कलाकार आप मन ल दिखही संगी हो आकाश सोनी, इशिका यादव और साथी रे में दिखही आप मन ल मन कुरैशी जी अउ मुस्कान साहू जी। तो संगवारी हो, सबसे पहली तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ के नया नया फिल्म के जानकारी हमन लातेच रहथन। तो चला संगी हो, ज़्यादा देर ना करते हुए वीडियो ल स्टार्ट करथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ल बताना चाहत हूँ, सबसे पहली बात करबो हमन नवा बिहान फिल्म के, जेला कि बहुत जल्दी रिलीज किए जाने वाला हवय 11 नवंबर के आप मन के नज़दीकी सिनेमाघर में, जेला बनात हवय रवि बहादुर शास्त्री, आशीष जंजीर जी, जेमा कि मेन कलाकार में आप मन ला आकाश सोनी, इशिका यादव जी दिखही अउ रवि साहू जी दिखही। संगवारी हो, एमा के कहानी के बात करथन तो संगवारी हो, एमा के कहानी नक्सलवाद प्रेम कथा हवय। त देखे म बहुत मजा आही संगवारी हो, काबर कि छत्तीसगढ़ में ऐसे फिल्म अभी नहीं बने हवय कि नक्सलवाद प्रेम कहानी के ऊपर छत्तीसगढ़ में कोई मूवी बनत हवय। त संगवारी हो, देखे म खास कर बहुत मजा आही, काबर कि एमा के ट्रेलर अउ जो गाना वगैरह हवय, ते सब ह बहुत मजा आत हवय। आप मन ट्रेलर अउ गाना मन ला सुने हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ साथ ही आप मन ये भी जरूर बताहा कि आप मन आकाश सोनी जी ला पहचानथव कि नहीं तेला, काबर कि एकर छत्तीसगढ़ में अउ नया मूवी बना चुके हे दो पहली, तो कौन सा मूवी में रिहिस हे आकाश सोनी जी हा, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। आप मन तो इशिका यादव जानत हन, एनबल मतलब कि एल्बम क्वीन रिहिस हवय, तेला अब छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे के मौका दिए गए हवय। त संगवारी हो, 11 नवंबर के जरूर देखिहा नवा बिहान। बात करथन दूसरा फिल्म, जेकर नाम हवय साथी रे, जेला बनात हवय अनुपम भार्गव जी। फिल्म में मेन कलाकार के रूप में आप मन ला देखे मिलही मन कुरैशी जी, मुस्कान साहू जी अउ अजय पटेल जी, जो कि विलन के भूमिका निभाही। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, मन कुरैशी जी अउ मुस्कान साहू के ब्लॉकबस्टर जोड़ी रथे। जैसे कि आप मन देखे हो BA first year, I love you to, अउ बहुत सारा मूवी बनाए संगी हो ऐसे, मतलब वही दे याद नहीं आवा, जानत तो हवा आप मन, लेकिन बहुत जबरदस्त जोड़ी रथे एमन के जो जोड़ी हवय ते ह। बहुत दिनों बाद साथी रे मूवी ह आत हवय मन कुरैशी मुस्कान साहू जी के दोनों जी के जोड़ी म बन के। त संगवारी हो, मूवी ला देखे बर आप मन इंतजार करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। आप मन ला बताना चाहत हूँ फिल्म के कहानी म संगी हो, जैसे कि डायरेक्टर से पूछताछ करे में पता चले हवय कि फिल्म छत्तीसगढ़ में ऐसे कभू नहीं बने, तसना फिल्म बनाए जात हवय, सस्पेंस थ्रिलर वाला मूवी। कुछ कारणवश एमा जो मुस्कान साहू जी हमन के जो एक्ट्रेस हवय, वो किडनैप हो सकत हवय। त संगवारी, सुनती में ऐसे लगत हवय। त आप मन दोनों फिल्म में से कौन फिल्म के ज़्यादा इंतजार करत हव, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तब तक हमन मिलथन अउ कुछ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। कमेंट करके जरूर बतावा।